जैसे जैसे ज़माना बदलते जाते, जैसे जैसे जनरेशन चेंज होते, नागपुरी जगत कर गीत मने भी चेंज होते जाते और हमरे में देख सकते जे इन दिनों में जे लगातार रूप से नया नया गीत मन, सादरी गीत मन आए रहा है। आज फिर से एक बार एगो सादरी गीत कर प्रमोशन करल गेलक और ई सादरी गीत जे नींदो नहीं लागे, एगो नागपुरी सादरी गीत हमके डुअर्स कर ही जितना युवा मन है उमन मिल के ई गाना के बनाए हैं और इके बहुत ही सुंदर तरीका से इके सजा हैं और आज इकर यहाँ प्रमोशन करे लग। तो देख सकले जे बिल्कन तिर्की और माही सिन्हा कर द्वारा ई गीत के जे सजाल जाहे, उमन कर द्वारा ई गीत में काम करल जाहे और महलदीप नाइक इके इकर लिरिक्स लिखा है ई गीत कर और सिंगर नवीन दुराल, इके डायरेक्टर भी जे है से महलदीप नाइक जी इके डायरेक्ट कर रहे हैं ई गीत के। और साथ ही साथ हमरे देख सकते जे आज ई गीत कर प्रमोशन यहाँ करल गेलक केक काटे कर साथ ही साथ। और हमरे मने आगे जानो जे ई गीत कौन सा चैनल में आवी और कहाँ से किस माध्यम से हमरे मने ई गीत के देख सकब, इके भी हमरे इकर जे प्रोडक्शन के जितना भी सदस्य मना है उनसे बात करब। नींद नी लागे, चैन नी लागे, एको पल तोर बिना रे। सबसे पहले तो जोहार। आज हमीन यहाँ सब इकट्ठा हुई, एकर कारण है कि हमीन कुछ दिन से एक प्रोजेक्ट में काम करत रही और जेकर आज हमीन शुभारंभ कर ली और आज ओकर प्रमोशन कर लागिन, आज चैनल कर प्रमोशन कर लागिन हमीन आज यहाँ उपस्थित हुई। और मतलब रौरे मन के माध्यम से हमीन सबके जनाए के चाहिए कि हमार जे आज के प्रोग्राम प्रोग्राम कर ली, एक चैनल का प्रमोशन है। बहुत ही खूबसूरत एक एल्बम आवत है नींदो नी लागे, जैसन कि हमीन रौरे मन देखे सकीला, यहाँ बैनर पोस्टर मन लगल है। तो बहुत ही रोमांटिक सॉन्ग है और आशा करील अच्छा लगी। तो जल्द ही क्या हमें रिलीज़ करो थी इस सॉन्ग के यूट्यूब में। कौन चैनल में रिलीज हुई? ई है कि ए एस प्रोडक्शन चैनल का नाम है, ए एस प्रोडक्शन से कर में हुई। अच्छा, और ये कर डायरेक्टर के है के प्रोड्यूसर के? प्रोड्यूसर कहाँ शूट कर दो? हाँ, प्रोड्यूसर तो मोहे मोहे ही एक हो और डायरेक्टर मिस्टर महलदीप नायक, जे शायद आज कोनो कारणवश यहाँ उपस्थित नहीं हो सकलन। उनके इन्फॉर्म करल रहे, कुछ प्रॉब्लम हो गलक। और इकर जो शूटिंग हुई है से हम इन पहाड़ बटे जाके करी, मेनली लोकेशन रहे मिरिक कर, मिरिक में कर ली और इन्हें लोकल में भी कर ली, एक दो जगह हम इन शूट कर ली। कास्टिंग? कास्टिंग में माही मैम और मैं खुद स्वयं ही कास्ट कर था। नहीं, सिंगर का नाम मिस्टर नवीन दुराल और जो कि बहुत अच्छा प्रकार से ये गाना के निभा है। बहुत ही मधुर गाना है के रौरे मन से ये रिक्वेस्ट करेला कि रौरे मन ये गाना के ज़रूर ज़रूर देखबाएँ। आशा करेला हमें जितना मेहनत करी, बहुत कोशिश करी गाना के बहुत अच्छा लेवल तक लाने कर, तो आशा करेला ये गाना रौरे के मन के भी पसंद आवी और अपन सहयोग बनाए देबा। माही जी, सबसे पहले तो ये बताओ कि ई एल्बम में ई गाना में काम करे कैसे लागत? बहुत अच्छा लगलक काम करके और हम इन पहाड़ बटे शूटिंग कर ली, वो बटे बहुत अच्छा लगलक करके और ये बहुत मेहनत करलक बिल्कन तिर्की और हम इन चाहे जे गाना के बहुत सारा प्यार मिले और लाइक सब्सक्राइब सबको एक करूँ और सबकर मतलब प्यार लागे हमें के गाना में और हम चाहे जे गाना के सब कोई अच्छा से देखबेन, हमें के बहुत सारा प्यार देबेन, ये चाहिला। जोहार। आज तो हमरे वन बिल्कन तिर्की और माही जे मैम है सेवन के बुला में आए रही, म्यूजिक वीडियो के लॉन्चिंग रहे, इकर में हम इनके निमंत्रण रहे आए रही। तो म्यूजिक वीडियो के प्रमोशन रहे, इकर केक कट के इकर आज शुभारंभ है। आगामी दिन में इकर रिलीज होए वाला है, आगामी कल के इकर रिलीज है। तो वही वीडियो लॉन्चिंग के प्रोग्राम में आए रही और हमारे वन जितना भी आदिवासी जगत के जितना भी भाई बहन मन है, आयो बाबा मन, सबसे आग्रह करेल कि सुंदर वीडियो बने, इके थोड़ी कुन अपन प्यार और आशीर्वाद देवा ताकि मन की प्रोत्साहन मिली और आगामी दिन में और भी अच्छा सुंदर वीडियो आवी और हम इनके नागपुरी के बढ़ावा मिली। हाँ। गाना का नाम? गाना का नाम है कि नींदो नी लागे। बहुत बढ़िया बोल है। इके डायरेक्ट के रहे महलदीप नाइक और नवीन दुराल कही के भाई है, वो सुंदर अपन वॉइस दी है और ये यह आग्रह करेल कि के अपन प्यार और आशीर्वाद देवा और चैनल के सब्सक्राइब कर देवा। चैनल के नाम है कि ए एस प्रोडक्शन, जे यूट्यूब चैनल है के। धन्यवाद।